हाणे हिते ॾिसूं था, लेट्स एड अ header and put a subject heading as follow. हिते छा छा नज़र अचे पियो त H1 खे सेंटर कयल आहे ऐं H2 खे जेको आहे साइड ते कयल आहे, पोइ स्पेस ॾिनल आहे ऐं हीअ जेको आहे जो टेक्स्ट कुझु हिन तरीक़े सां नज़र अचे थो। चलो पाण हिकिड़ो कमु कयूं था, कुझु लिखी ॾिसूं था, कुझु लिखण जी कोशिशि कयूं था। हिन ते इनखे थोरो वॾो था कयूं फॉन्ट खे, जेको तव्हांखे सही तरीक़े सां नज़र अचे। सही आहे। अच्छा, हाणे जेको हिते कुझु लिखियलु आहे त हीअ चवंदा हिन तरीक़े सां तव्हां प्रिंट कराए ॾेखारियो। हिते हेलो वर्ड हुजे वॾे हिन अखरनि में, उन खां पोइ फ्रेंड्स लिखियलु हुजे हेडर 2 में, ऐं पोइ हिन खां हेठि टेक्स्ट लिखियलु हुजे। त पाण जेको ठाहियो उन ई खे कुझु चेंजिस करे इहो कुझु लिखण जी कोशिशि कयूं था। हिन खे कीअं कहिड़े तरीक़े सां लिखंदासीं उहो कोशिशि कयूं था लिखण जी। हिते जेको पाण BR खे ख़तमु कंदा ऐं हिन खे बि, त फस्ट पाण वटि हिकिड़ी शइ हुई जेको हेलो वर्ड लिखियलु हुयो, उहो सेंटर में हुयो। उनखे लिखण जे लाइ पाण सेंटर टैग यूज़ कंदासीं ऐं सेंटर टैग खे पाण क्लोज़ कंदासीं। को बि टैग लिखण खां पहिरीं ऐं उनखे क्लोज़ बि कराए छॾियो ताकि ख़बर पवे त असां कहिड़ो टैग यूज़ कयो आहे। हाणे हिन टैग में पाण यूज़ कंदासीं H1 हेडर 1। H1 ॾेई H1 खे बि पाण बंदि कराए छॾींदासीं। H1 हिन तरीक़े सां बंदि थी वियो। हाणे हिन बंदि थियल H1 में पाण खे लिखिणो हुयो हेलो वर्ड, ऐं हिन खे पाण हेलो वर्ड खे बंदि कराए छॾियो। हाणे जेको हेलो H1 जो जेको टैग हूंदो उहो सेंटर में ईंदो, ऐं पोइ पाण वटि हुयो H2 जो टैग। H2 जो टैग लिखी क्लोज़ कराईंदासीं H2। हिन में लिखंदासीं फ्रेंड्स, जीअं हिकिड़ो मैसेज वग़ैरह माण्हू टाइप करे सघे थो। ऐं हुन खां पोइ को बि रेंडमली टेक्स्ट लिखी छॾींदासीं, माय नेम इज लवारी ऐं माय फ्रेंड इज हिन तरीक़े सां हिन टेक्स्ट खे जॾहिं बंदि करे पाण हिन खे चेक करण जी कोशिशि कयूं था। जेको हिन तरीक़े सां टेक्स्ट अचे थो पाण वटि या नथो अचे। हीअ पेज खोलींदासीं, हिन खे रिफ्रेश कंदासीं, हीअ ॾिसो सेम वे में अचे थो, लेकिन हिते हिकिड़ो कन्फ्यूजन आहे। हिते ॾिसो हीअ जेको माय नेम इज़ लगारी ऐं हिन सां माय नेम इज़ फ्रेंड लगारी, हीअ न्यू लाइन ते अचणु खपे लेकिन नथो अचे। त पाण हिते हिकिड़ी शइ न आहे कई। कहिड़ी शइ न आहे कई? हिते लाइन ब्रेक न आहे। लाइन ब्रेक कीअं लॻंदो आहे? ब्रेक लाइन BR लॻाईंदासीं, लाइन ब्रेक थी वेंदी। हाणे हिन शइ खे वरी दुबारा सां कयूं था त हीअ लाइन ब्रेक थी हिन तरीक़े सां लिखी वियो। हिन तरीक़े सां मतिलबु कुझु बि जेको आहे सो तव्हां HTML CSS सां ईअं वेब पेज ते लिखी सघो था। हाणे हीअ सिंपल जेको हुयो हिकिड़ी शइ जेका पाण ठाही हुई। हाणे अॻिते ॿुधाईंदा फॉन्ट कलर। हाणे हीअ चए थो त फॉन्ट जो जेको कलर आहे, a plain black and white web page might be functional, but it is not very interesting. Let's see how we can improve the appearance of the web page using the font tag and color attribute. It's very easy. Let's return to the HTML we had in the last session. हाणे हिन में पाण फॉन्ट कलर ऐं to have a text in string particular use syntax.
हाणे हिन में पाण हिकिड़ो फॉन्ट जो टैग इस्तेमालु कंदासीं, फॉन्ट कलर। जंहिंसां छा थींदो, उनखे कलर खे चेंज करे सघूं था। हाणे ॾिसूं था हीउ जेको पाण नओं टैग जेको पढ़ूं था उनजो नालो आहे फॉन्ट। ऐं फॉन्ट टैग जेको हूंदो उहो ऐं हुन सां गॾु ॿियो हिते पाण वटि छा मेंशन हुयो, फॉन्ट ऐं कलर इक्वल्स टू समथिंग, सॉरी हीउ जेको टैग आहे डायरेक्ट टैग कॉपी था कयूं हिते, छो त लिखण में वधीक टाइम लॻी वेंदो एज़ कंपेयर टू कॉपी पेस्ट। हाणे हिन में जेको कलर बि हूंदा हिते ऐं हिन टैग खे वापसी बंदि कराए छॾींदा, त हिन टैग सां छा थींदो, फॉन्ट जो जेको कलर रखंदासीं उहो अची वेंदो। चलो चेक कयूं था। हिते मां चवंदो कि जेको फ्रेंड्स लिखियलु आहे या हेलो वर्ड, फ़िलहालु हेलो वर्ड खे रेड कयूं था ऐं जेको फ्रेंड्स आहे हिनखे ग्रीन कयूं था। त कहिड़े तरीक़े सां थींदो, हीउ जेको पाण फाइल ठाहियो आहे हिनखे पाण फॉन्ट लिखंदासीं, हिते फॉन्ट जो हिकिड़ो टैग ठाहींदासीं। फॉन्ट जो टैग ठाहींदासीं जीअं तव्हांखे मूं पहिरीं ॿुधायो फॉन्ट। हाणे इन में कलर लिखंदासीं, कलर इक्वल्स टू मतिलबु कलर बराबरि आहे, हिते कहिड़ो कलर ॾिनल आहे, रेड कलर ॾिनल आहे। तो हिते पाण फॉन्ट जो जेको कलर रखंदासीं उहो रखंदासीं रेड ऐं हिन फॉन्ट वारे हिन टैग खे बंदि कराए छॾींदासीं, फॉन्ट क्लोज। हाणे हिन जे दरमियान जेको बि टेक्स्ट लिखंदासीं, माय नेम इज़, उहो रेड थी वेंदो। चेक कयूं था रेड थिए थो या नथो थिए। हाणे हिते ॾिसो रेड कलर जो टेक्स्ट पाण वटि शो थिए थो, पर मूंखे हीउ जेको आहे हेलो वर्ड हिनखे रेड कराइणो आहे, हुनखे ख़तमु कंदासीं। हिनखे ख़तमु करे हिन जी जॻह ते जेको डेटा हुयो हिन जो सेंटर जो H1 जो, उहो कॉपी करे हिन में पेस्ट करे ॾींदासीं हिन टैग जे दरमियान। उहो जेको टेक्स्ट आहे उहो रेड थी वेंदो। हाणे हीउ जेको टेक्स्ट हुयो पाण वटि हीउ रेड थी वियो। हाणे हिन में वधीक हीउ जेको फ्रेंड्स आहे हिन जो कलर ऐं ग्रीन करणु चाहियां थो, त कहिड़े तरीक़े सां थींदो। सेम इहा ई प्रोसेस, फॉन्ट जो जेको कलर आहे लिखणो पवंदो। असांखे ॿियो जेको टेब आहे फॉन्ट जो उहो बि सेम खपे। फॉन्ट रेड आहे, हिनखे ग्रीन कंदासीं, लिखंदासीं ग्रीन, हिन फॉन्ट वारे टैब खे क्लोज करे छॾींदासीं, फॉन्ट ऐं हिनखे डबल स्पेस ॾेई हीउ जेको फ्रेंड वारो जेको टैग हुयो हिनखे कॉपी करे हिते पेस्ट करे छॾियो ताकी ईज़ी रहे। हाणे चेक कयूं था हीउ जेको फॉन्ट हुयो हिते हीअ आहे ब्लैक कलर नज़र अचे थो। हाणे हिनखे मूंखे ग्रीन करिणो आहे, हिनखे दॿाईंदासीं, हीउ ॾिसो हीउ ग्रीन थी वियो। वरी गौर करे ॾिसो, हीउ ॾिसो ग्रीन थी वियो आहे, हीउ ग्रीन थी वियो। ॿिया बि टैग्स उन्हनि खे बि चेंज करे सघूं था, पर फ़िलहाल जे लाइ एतिरो काफ़ी आहे। हाणे फॉन्ट वारो बि थी वियो। हाणे ॿियो ॾिसूं था कहिड़ो टैग पाण वटि हिते मौजूदु आहे। को बि कलर चेंज करे सघूं था। हिते हिननि ब्लू कयो आहे, पाण ग्रीन कयो। फॉन्ट साइज़ ऐं फॉन्ट टाइप फेस। हाणे जे फॉन्ट साइज़, दिस इज़ द font size, this is the some text and where x is integer. For example, we can write font equals to 3, my name is 3. Font size 5, color red. हाणे हिते छा थो ॿुधाए, इन ई फॉन्ट साइज़ पहिरीं पाण पढ़ियो फॉन्ट कलर, हाणे पाण पढ़ूं था फॉन्ट साइज़। फॉन्ट साइज़ ते छा थींदो आहे, ही साइज़ ॿुधाईंदो। फॉन्ट साइज़ इक्वल्स टू